छोड़दा तेरा। हाँ, तू तो बेरा कोनी कड़ै के ले लेगा, नाक की पादर में लेणा और उरै बटेगी। कदे तू स्याणा बण रहा हो। तब दोनों बराबर की बटेगी, ठीक सै ना? सारी उम्र तेरी कोन चलै। क्यों, तेरी किस तरह चल रही? छोटा छोटा बन के रह। के सै? मेरे मारण लाग रहा। के है यो? भाई, ऐसा है, ओके था। नाट्या था ने? नाट्या था ने? नाट्या था ने? नाट्या था, किस तरह चल लगा भाई? लात मार हाथ नाट्या था ने मैं? तू किस तरह नाट जा भाई? मैं बड्डा हूँ। तो अरे यो प्लाट है ना, मेरा है। ओ भाई साहब, तेरी छा गैलरी सै, वा ले ले तू, फालतू बात ना करे। मेरी और है। करण। कमरा दे रखा है ना, वो कमरा थारा है। अरे ठीक है, तू रह जी उस कमरे में, के बाबू रह लेगा? अरे के बात सै? बाबू, इस घर में बड्डा मैं हूँ, प्लाट पर अधिकार है मेरा। भाई साहब, डट एक मिनट। बाबू, यो प्लाट दादा ने लेवड़ा है ना, क्यों तन तो लिया कोन तेरी जिंदगी में किमे? हाँ, दादा ने लियोड़ा है, फिर के बात होगी? हाँ, तो थम नू देख बाबू, कह के है, हमने जिंदगी में कुछ नहीं करया। तो सही कहूँ के गलत कहूँ? रोट खाया ऐश करी। भाई, यो जाम दिया और वो और बड़ा कर दिया, ये नुए कब गयो? असली निकम्मा है बाबू यो, सारी ससुराड़िया की मानना है यो। करण, एक बात बता दे ना। अरे रहने दो। सारा सब किमे तन्ने चाहिए कि नौकरी भी, जमीन भी, खेत भी, प्लाट भी। मन्ने बेरा है, कितने दिन हो गए तेरे नौकरी लाग गया ना, सारे रुपये अपनी बन्नो का हाथ में टेका है, 1 रुपया दे तू घर में। तेरे लिखा हाथ में किस तरह दे दूं मैं? तो रोटी किस तरह खा जाएगा चले? तो भाई, ताम तो नौकरी लाग रहे, मैं नौकरी भी ना लाग रहा। मैं बोल दूंगा, तुम जानते हैं। देख ले बाबू, डांट ले ना। करण, रुक जा। हाँ। तुम इकट्ठे क्यों मरो हो? यो प्लाट ना मेरे नाम, ना थारे नाम, दादी के नाम सै। अब तो दादी कै दिन की रही है, साल 2 साल में टिप जाएगी। हमने मरवाण की बात देखा के? जान तो देख ले, दादी ने मारने की बात कर रहे हो। अब बाबू, हमने मरवाण की बाट देखा के? इसा भला था तो इब तीन हिस्से करे क्यों कोनी तन्ने? और तीन हिस्से हो रहे हैं भाई, इस साइड अपना है, इसका परला है, बस इससे दो ही होने बाकी रहे हैं। इब थारा कोई हिस्सा कोनी, मैं जीऊं इतना। क्या कोनी? बाबू? बता दी मैंने। वो जोड़ में मारेगा। इब मेरी माँ जीवे है, और मेरी माँ का बाद में। हाँ, तेरी सोच यार, सब किमे इसका नाम कर देगा, यो काम कोनी होण दे हमें। अच्छा, सुने, आज बांट दूं, तो कहता बेच दोगे, क्या करोगे फिर? वो काम म्हारा, हमने कौन दिखा कड़ा रवांगे, हम बेच देंगे। एक मिनट रुक भाई, मान ले तेरे मरे पास बेच दी, फिर तू क्या कर लेगा? बाबू, एक बात बताऊं, तने इसने बता भी गलत दी, यो प्लाट दादी का नाम है, यही से निकम्मे है, बेरा नहीं के करते, के कर जाएंगे। हम किमे ना करा, बस म्हारा हिस्सा दे दो, बात खत्म। हिस्सा देने वाला हूँ बाबू मैं, ना लिखा दे तू घणा बड़। अरे रविंद्र, मैं बताऊं। बड्डे की इलाज कर रहा हूँ, खून ठाणे मन में भी आओ है। तू मारे दे, मारे दे तू। तू मैं न्यू कहूँ, मान जा, फायदा होगा। अरे भाई यार, ना तो नाश करो। मार, मार, ए, जाओ, ए, छाती पे हाथ कर, रे हाड़ा, मान रहा नहीं, एक मिनट भी मेरी। बाबू, तू साइड में हो ले, बुढ़ापा में लाग जाए कितने तेरे। अरे, कटके मर जाएंगे। मर जाण दे। खांड का पानी हो कि ना होगा? राम, राम जी के दो हिस्से आऊंगे मेरे, परे हो ले तू। अरे, गाम राम को हिस्सा है कि? तू चुप हो जा। क्या? किससे ना बुलाओ। अरे। सही करायो। ले रविंद्र, यो मार। कर दूं बिठा इसका। बिठा इसका कर दूं मैं। बाबू, छोड़ दे। मैं तेरे मारूंगा। अरे, अरे, राम। इसका खप्पर है। हाँ। मार इसका। अरे, राम दे ना, कुण बगानी करो। अरे, कट ले बाबू, तेरे लाग जाई, बता दिया। मैं शानी। छोड़, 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 माँ, मर जाई, बता दी, छोड़। मैं न्यू कहूँ। शानी। अरे कुलदीप। माई, छोड़ दे बाबू, छोड़। भाई, मैं मर जाऊं तो नदी में नहीं छोड़ देगा। उसने मारा। तेरी मत। करण। मेरे भाई। बेटा रहने दे, बेटा। छोड़ दे, करण। करण, छोड़ दे बेटा। प्लाट से ले, मेरा नाम है। मैं करवा दूंगा, तू जा, मैं करवा दूंगा। खड़ा हो। या बांध दे एक बार, या बांध दे इसके। मर जी, मर जी, ये प्लाट मेरे नाम होना चाहिए। मेरे को तो काम आ जाएगा। तू बड़ा। लग रही है। चल। हे बेटी, चैन हो गया। जमाए गोड्या मेरा के हो गया, ये तो चाल्या जांदा ना हाल्या जांदा। हाँ बेटी, हाँ बेटी। ये सारी जमीन आड़े रह जाएगी। मन्ने को बेटा कट कट के ना मरो। अरे, के हो गया? ए माँ देख ले, तीनों भाई प्लाट में, वो उसका, वो उसका, वो उसका, मेरे भी लागे कहीं। अरे ईसा के? अरे, किसने मारे? कौन आ गया? के हो गया? किस गेल लड़ पड़या? अरे वो हरामखोर करण ने मारे। अरे कुलदीप और यो तीनों लड़े थे। माँ, दूसरा कोई कोन्या था, ये तीनों भाई ये लड़न लाग रहे हैं। कट कट के मरे इस जमीन खातर। बाबू, जमीन तो आड़े पड़ी रह जाएगी, बता, इन्हें क्या जरूरत है जमीन की, क्या करेंगे ये सर पत्थर के नाते नहीं। भाई माँ, मन्ने मारे गई है, इन्हें किमे कोनी बिगड़ा। अरे कौन सी? सिर पे करड़ाई नाचे थी, तम क्या भी जाके पड़ो थे उड़े? तो माँ, अपने हिस्से खातर गया था। हिस्सा ले लिया इबे। देख ले। तो इस झुंड में रह जाए, फिर जना अपना छां बना लेंदे बखा। बन गई छाया इब। अरे कौन सी जमीन, अपना तो किल्ले कोनी। प्लाट दादी। दादी, जो तने प्लाट ले रखा है, वो जो तेरे नाम से है, उसका खून बाज रहा था। मेरी बात सुन, मैं बताऊं सारी बात। माँ, वो तेरे नाम प्लाट सै ना, उस पर रोळा पड़ रहा सारा इनका। अच्छा, वो पुरानी प्लाट पर रोळा सै। अरे तो फिर 300 गज जगह सै वा, मैं ने दे दूंगी मेरे पोत्या ने, मैं कित ले जाऊंगी? 100-100 गज ले लेंगे अपनी। ना ना दादी, 100-100 गज नहीं, करण ते किम्मे ना देवां, दो हिस्से बनावांगे उसके। पहले तो हम दया करके वो दो कमरे देवां थे करण ताईं, फिर इब नहीं। वो के ऊपर तो पड़ रहा है, थारे तो बड्डा सै। ए, क्यों पड़े? छाती पर ले जाओगे धर के ने? माँ, ये तीनों मर जाएंगे, जमीन आड़े रह जाएगी। दादी, एक काम मर ले देंदा इन्ने। ना, ये लड़ाई खत्म हो जाएगी, इसका नाम करवा दे वो प्लाट। हाँ। ये टिक जा तो। हाँ। सही हो जाएगा। रहना तो घर में है। दादी, चल। कोई सा ना टिके, वे दो और बैठे हैं, वे खुंड बजाऊंगे। हाँ, रानी। यो जीते भी जागा। निर्भाग, खून्ना का बम्बा पट्टा है तेरे सिर में, और तेरे जमीन की आग लाग रही, तू मरे जागा, तो जमीन ना कौन बरतेगा? ये बात कौन समझ मारी दादी इनका है? और दादी, सारा रोळा तेरे ऊपर हो रहा है, तने जिस ते देनी उस ते दे दवा के हो ना दूर, कलेश मेट दे। ए बेटी, मैं कद नाटी सूं, फिर मेरे पे के अन्याय हो सै कि बालक तीन सै, तो तीनवां का नाम होवेगी बेटी। डट जा तू। एक काम कर ले पर माँ, वो सारी जमीन इसने दे दे, और इससे कह के ना मैं वो जमीन के फेरे दवा दे, इसकी गेला मैं चली जाऊंगी अड़े ते। अरे डूब के मर जाओ, ये बहू तीनों की तीनों कितनी समझदार सै, हैं? इन्हें क्यां का लोभ कोनी, लुगाई लड़्या करे धन खातर, बंटवारे खातर। और मेरे बहू तीनों की तीनों इतनी अच्छी सै, बेचारियां ने कोई मतलब नहीं, रोटी खा सै, घर का काम करे सै, बाहर भीतर का भी कर ले सै। हर एक ये देख, एक तेरा कड़ा मन में आ गया। नू कह्या करे है ना, किसे का जाम जे है, किसे का आज है, ये अपना जाम रे सै। आज तो मैं नहीं जाऊंगा ने, के तो इसने मारा हुआ है, के ये उनने मारा रे। बाबू तू गया ना, जिबे बच गया करणिया। देख। इसका खोपड़ा को तोड़ मत दो। अरे बेटा, मतन्या मरो कट कट के, मतन्या मरो। आना तो ये लुगाई ना दुख, पर मेरे इसका ना एक सेकंड का भी दुख कोनी आ रहा, मने इसका दुख हो रहा है, किसका लागी? ए माँ, माँ, ए सारी बात छोड़, इसका होगा बापू के बांध दे, अगर वो बांध दे। ले मैं फूक ले आऊं सूं। मैं दूध गरम कर दूं माँ। ये एक सोड़ पाड़नी पड़ेगी लोगड़ फूकण खातर, इसका वो भरम भरणा है। ए तो जो प्लाट मेरे नाम करा दे, कितने ना कर दे। हे भगवान। दे दे इसने प्लाट। कित ले जाएगा तू प्लाट ने, हैं? मन्ने तो इसा लागे सै, वो प्लाट सै न, तू मरेगा जी, मन्ने तो एक उड़े छड़ा बनवाना पड़ेगा उस प्लाट में। आके उड़े सारे नाड़ा फूक्या करो। अरे भाई, के कोनी आया, घर में काम हो गया था मन्ने। ठीक सै, फेर करूंगा मैं। किससे बतलाओ थे? अरे बतलाऊं के था, उड़े ब्याह में जाना था, गया तो कोनी गया। घर आला ब्याह तो सुलट लियो पहला। तो कह तो दी भाई, काम हो गया, कोनी गया, गया। कोनी गया, गया। बस कह दे जी। इब के समाधान करोगे इनका? समाधान के करा स्याणी, दिख गया मंडन। ये कोनी मरे, आप ही न मारेंगे ये। मर जावा ना तो ठीक सै, पेंडा छुटा इसी औलाद ते तो। छुट लिया पेंडा। आज नू बता दे, पूरी गली छत पे लोग देखे थे, के तमाशे कर रखे हैं, नू बता दे। फिर के केस कहाँ पा? फिर वही बात सै, नू कह देंगे, ये तो टाबर सै, उमर मेरी है। सही कहन लाग रहे हो। अर स्याणा, मैं तो नू कहूँ थी, देखो, तीनों बहू भी इस बात में राजी है, अर इब औलाद तो नू कट कट के मरनी है। रविंद्र के नाम करवा दो जमीनड़िया, जो भी प्लाट सै जो कांस मिटे। दिमाग खराब है तेरा, दो और सै। सै मन्ने भी बेरा है, पर बहू राजी है ना, नू देख्या करे है कि किसे घर में तो बहुआं लड़्या करे है, अड़े औलाद लड़न लाग रही है, अर तीनों बहू राजी है, कोई दिक्कत परेशानी ना है। बहू राजी होण दे, मैं राजी कोनी, मैंने तीनों जाम राखे हैं, फर्क कोनी करूं मैं कुण सम भी। वाह, देख लो थारी मर्जी है। इसा मन्ने करण सै, इसा मन्ने कुलदीप सै, इसा मन्ने रविंद्र है। फिर मैं भी तो माँ सूं, मन्ने के अलग-अलग लाड आवां सै उनके। तो कह दिया 1 मिनट में उसका नाम करवा दे। मिनट में ना कही, तीनों बहुआं ते पूछी सै मन्ने, उनकी भी यही राजी मशवरा सै, मैं के करूं, नू बता। अर नू बता दे, तने कह तो दी, उसका नाम करवा दे, तेरा का कुलदीप अर करण सै ना, जान तो मार दे किसने। वो तो दिखण लाग रहा है ना, नाम कराओगे किसे का, फिर भी मारेंगे। तो वो कहण लाग रहा अगला, करण का नाम तो 1 किल्ला वो थोड़ा बहुत भी ना उस तक जमीन देण देंदे। देख स्याणी, प्लाट सै माँ का, माँ जाणे, और उसका काम जाणे, मैं नहीं कह सकता या बात। हाँ, या बात ठीक कही। मैं तो नू कहूँ हूँ, दफा करो, माँ जी पे फैसला छोड़ दियो, जो फैसला करेंगे वो आपां नै मंजूर है। हाँ, माँ कहेगी ना, उस तरह मान लेंगे। क्यों, इब नू लगा ले, इब मैं हाँ भर लूँ, तेरे का माँ नाट जा, तेरे क्या हम बढ़ाएंगे अभी? बात तो ले सही, भगवान कसम बेरा कोन्या, इस औलाद ने किसने के कान भरे हैं, के सिस्टम हो रहा है, के नहीं। इतने बढ़िया तरीका तै रहवां थे, इबे साल एक तो बेरा कोन्या के बिजली पड़ी है इन पर। अरे मन्नै नहीं बेरा, ये भाई न खाण की चिंता न, पीण की चिंता न, माँ सेवा पिलसण ल्यावै सै, मैं कमाण लाग रहा, ये भाई न ओढ़ना पहनना खाणा पीणा, फिर टेंशन क्यों ले इतनी है? तमने बेरा है, गाल में निकलूं ना, तो सारे नू बात बणावां हैं के भाई बहुआं तो लड़दी हमने सारियां कै ही देखी, पर इनके तो बेटे ही ना डटदे। सही कह है, बहू लड़्या करे, फिर अपने बेटे लड़े हैं। और भाई भाई इसे होया करे, नू कहा करे, भाई बरगा तो प्यार नहीं किसे का, लेकिन म्हारे निकम्मे जाम गे तीनू। इनका प्यार तो गलियां में खिंडदा हांडै है। ठीक सै स्याणा, घणा माथा खराब करण तै के हुआ सै, माँ तै बात कर लियो, के कहवा है के ना, फिर देखांगे के करणा है। चलो तम, मैं पौधे में पाणी दे आऊं, देख सुक्कण लाग रहे। नींबू पड़े हैं के? होंगे, बहुआं ने बेरा, घर तो वे संभाले हैं। मेरा तो सी पटन हो रहा, नींबू पानी पीऊंगा मैं तो। नीचे जाके बोल दियो, मैं पानी घाल आऊं। तावली आइए। ठीक सै। किसा सुन्ना होया बैठा सै? सुन्ना क्यों ना, एक आधा माणस मरण की कसर रह रही है, यो काम भी तावला ही होगा इस घर में। किसी भोली भोली बात करो जी आप, किमे कोनी लेके जाणा, सब किमे आड़े रह जागा। तो ना लेके जाणा तो या बात वो सोचदे क्यों कोनी बडले, उन्हें घणा धन चाहिए के? अरे नू सब किमे तो ले लिया, सब किमे। नू लगा ले, मेरे बाटे के आया, मेरे ब्याह में किमे खर्चा लगाया और किमे, जब मेरे ती कहण जोगे हैं। आपां ने कुछ कोनी चाहिए, करण तो लाग रहे अपणा सब किमे माँ बाबू, उनका करण तै के हुआ सै? माँ बाबू ने के बेरा, मेरा कितना कर्जा और कितना ना है। अच्छा, कौन सा तू अकेला तारेगा? बाबू ना करदा, माँ ना करदी, जब तू कहंदा अच्छा लागे। अरे ये फालतू की बात ना करो आप। माँ बाबू उनका कोनी करे हैं, हैं? तन्ने नू कोनी बेरा कितनी आग लाग रही है। तू काल आई इस घर में, मैं 25 साल का होग्या, मैं रहा हूँ, मन्ने भी नू बेरा है कुण सही है कुण गलत सै। तो देख मेरी बात सुन ले, आपां ने कुछ कोनी चाहिए। देख मेरे चार भाई हैं पीछे, और अपने तो घणी डबल जमीन है, इतने प्यार तै रहवां, कदे लड़ाई कोनी करे वो। उन जिसी सोच कोनी इनकी, ये तो मन्ने देखी राजी कोनी, मेरी जीवंदा ही पैड़ मेटू सै, तन्ने ना बेरा हो तो वो। आपका बहम हो रहा है इस बात का, ठीक सै ना? मेरा बहम सच्चा हो रहा है, झूठा कोनी हो रहा। तो बहम झूठा ही हो रहा है तेरा, सच्चा कोनी हो रहा यो। हाँ, तन्ने बेरा सै। अरे तन्ने नू कोनी बेरा, लोगां आगे के के कहां, के के सुण मना। ये तो नू सोचा सांझ पहली मर जा, हैं? इनका मारी मरूं के मैं? नू कोई ना सोचा कर अपने बालक खातर, अपने भाण भाई खातर। ये सोचा। फालतू दिमाग पे लोड लेने की जरूरत नहीं है, रोटी पानी खाकर आराम तै रह ले। और मन्ने कोई हक कोनी चाहिए, मैं तो आड़े माँ बाप और गेला इसे कुणबा में रहूंगी। तेरी सोच फेर ना रांड किसी है, दुनिया की लुगाई अगाड़ की हक बटवा ले हैं, पर तू मेरे तै कती बोली, मैं तो बावली बूच था, तू मेरे तै दो चंदे ऊपर का। आप चाहते कोनी के भई हम हंसी खुशी रहवां, कितना आराम तै तो परिवार रहण लग रहा है। मन्ने अपनी माँ तै बढ़कर माँ मिल रही है, और क्या चाहिए म्हारे ती फिर? माँ तो मिल रही है, बात माँ की कोनी हो रहा, हक की है। तड़के बालक भी होंगे, नू भी बूझेंगे, बाबू, थारे बाटे के आया, थमने के बोले, तो के नहीं, के जवाब देगी उनने, तो इससे क्यों पे बैठा रहोगा के? खुद कमा के कर ले फिर किमे, तन्ने इसी बालकां की चिंता है तो। आगे आगे कितनी महंगाई बढ़ण लाग रही है, या तो ठीक सै बाप दादा ही जमीन थी, इब ले ले के आगे जमीन तू, हैं? खुद का पेट भर जा वो थोड़ा के इसी महंगाई में। इतना खुदगर्ज ना होवे, खुद का पेट पीटे काम ना चाल्या करे। हाँ, मैं खुदगर्ज हूँ। तन्ने नू भी बेरा के इनका 8-8 तोले सोना घल रहा है, तेरे 4 तोले घल रहा है, बावली बूच क्या है करना लखण हो तो। तो उनका 8 के 16 घल रहा हो, मैं तो 4 तोला में ही खुश हूँ। और मेरी बात सुन ले कान खोल के, ढंग तै रहना है तो मैं गेला रहूंगी, ना मैं अपने घर चली जाऊंगी। हाँ, तू चाहे नू चली जा, मेरी सुसरी, तेरे खुले डंके हो जाओगे। फिर आऊं भी कोनी गी तो फिर लड़े जाई जमीन खातर, किसके गेल लड़ेगा? ना जी, ना जी ये। कोई चीज कितना जोर लगा लो, प्लाट तो मैं लेके रहूंगा। मैं नू कहूँ आदमी कि मैं ना धरया है, वो प्लाट आड़े की आड़े रह जागा, और यो ढूंढ तिणका तिणका खिंड जागा। आस्ते आस्ते ढूंढ पे भी कब्जा करूंगा, उस प्लाट का नहीं। कड़े लेके जागा इतने धन ने? खावांगे, पीवांगे, ऐश करांगे। तो ईब के तू नंगा पुंगा हांडै है, अब तन्ने खाण ने कोनी मिलता। तो फिर क्या हो गया? तो आज मिला, तड़के के तसल्ली है, वो दिख्या कोनी करण तन्ने। तू आज जीवे है, तड़के की के तसल्ली है, तड़के उठेगा के ना? हाँ, तो मरांगे तो मर जावांगे। फिर कड़े जागा वो प्लॉट? इतनी भड़क ना दिया कर तू, इतना कहीं ना सोचा कर। देख, बहुत आराम तै समझाऊं हूँ, लड़ाई झगड़े में किम्मे कोनी, तीनों भाई आराम तै रल मिल कर रह लो। अरे या दादी है, आज सै, 4 दिन पीछे मर जाएगी, और वो प्लॉट है, वो नू का नू रह जाएगा, ना थारे नाम आवे और ना वो बाबू के नाम आवे, नू का नू चढ़ा रह जाएगा, फिर क्या करोगे उसका? वा ए तो कहूँ सूं, जीवे है ना, उससे पहले कब्जा लूं। नू कहा करे, भाई का हक खावे, अर जड़ां मूल तै जावै। तेरी गेला तो वा कहाणी बण रही है, अर तू सोच रहा है भाइयां के हक ना खाण की। मैं सब तै लायक बेटा हूँ, वो तो मेरे नाम ही होणा चाहिए। हाँ, हाँ, यो सारा गाम जाणै है, तू कितना लायक सै अर कितना नालायक सै। मैं न्यू कहूँ हूँ, ईब का तो यो भोभरा फुड़वाया है, अर जै आगली बार थम न्यू भिड़ण लागे ना, तो ना बेरा कड़ै लागेगी, आदमी मर ज्यागा मत ना, ये मेरे, हे भगवान। मैं कोनी मरूं स्याणी, 100 साल की उम्र लिखवा के आ रहा हूँ। अर मैं तन्नै कहूँ, जेठ जी नै सिर फोड़या ना, मैं तन्नै कहूँ, हाड्डां नै इसी जगह तै तोड़ै, अक जो जिंदगी में कदे ना जुड़ै। अरे, तेरा धणी सूं, शुभ शुभ सोच लिया कर कम तै कम, सारी उल्टी सोचेगी, सोचेगी। सही सोचूं हूँ। मन्नै सोच राखी है, उस प्लाट पे जितना हक बणै है ना, उस तै ऊपर 1 इंच ना लेण द्यूं तन्नै। वो तो मेरा काम सै। अरे स्याणी, न्यू बता, मैं किस खातर करण लाग रहा हूँ? कब बाळकां खातर। अरे बाळकां नै हो तो लेण दे, इब तो बाळक के नाम होए भी कोनी है, तू इब तै पहले इतना वो सोचण लग गया। अरे पछे के तसल्ली, चार चार जाम देंगे, एक के खूड़ बंडा होगा, पड़ जाएगा फिर। और तेरे तो फैक्ट्री लाग रही है, एक बार में चार पीस काटेगा। अरे अगले की कहूँ सूं, अपनी नहीं, अपने तो दो ही बच्चे, वही बहुत अच्छे। जमीन पे 1 इंच भी फालतू डंग ना धरण द्यूं, तो ना धरण द्यूं। अर कै तो फिर एक फैसला कर ले। के? कै तो जमीन गेला रह ले, अर कै मेरी गेला रह ले। तेरे गेले भी रहूंगा और जमीन गेले भी। ना, ना, ना। तलाक मैं ना दूं तेरे ताईं। मैं ले लूंगी ना। हाँ, एकली तलाक ना होवे। दाव हो जाएगा। और बात आई तेरी जमीन खातर, उस प्लाट खातर, तेरे ताईं छोड़ दूंगा, जा। फिर राजी सै? देख स्याणी, तेरे खातर सब किमे करण लाग रहा, तेरे तो घणे शौक सै, बाहर घूम के आवां, वो करां, प्लाट लेके बेच के है ना, तेरे बाहर विदेश में घुमा के लाऊंगा। और बता। विदेशां की छोड़ दे, तू अपणे घर नै ढंग तै बसा ले, याड़े विदेश है। एक बात बता दे मन्नै, बचपन में पढ़्या है, स्कूल में गया है ना? गया तो था, फिर पढ़्या ना। कहाणी तो सुणी होगी। कहाणी तो दादी घणी सुणा दे यार, कौन सी कहाणी कह, तू बता दे वा। वो सिकंदर आली भी कहाणी सुणी होगी। आया था जब वो न्यू करके आया था, जांदे हाण वो खाली हाथ गया था, किम्मे कोनी लेकर, जिसमें सब क्याहें पर राज कर रहा था वो। स्याणी, वो रहा ना, अर जिया ना, इतने राज करया ना, मैं भी उसकी ढाल राज करणा चाहूँ। मेरे पास कौन देखै किस पा के है, के ना है, फूक्या में ठा के, जिंदा है ना, इतने काचे काट ला। मान ले मेरी बात। इन हालातां में काचे कोनी कटैं, इन हालातां में तो तू कटैगा। कट जाएगा ससुरा। कट तू तो ये माला फेर, राम का नाम ना लिए, उस माला मेरा नाम लिया कर, हे भगवान, मेरा पति कट जाए, यो मर जा, पंडा छूट जा, मेरी चूड़ी फूट जा, ये वचन रखा कर तेरे तू। मैं तो इब्बे तार दूंगी इन चूड़ियां नै, फोड़न की भी के जरूरत पड़ेगी? रुक जा। क्यों, तन्नै सुणनी तो है कोनी किसे की। तो मैं के बहरा हूँ, सुण तो लाग रहा हूँ। जाकर ना अपणे भाई तै माफी मांग ले। क्यों? क्यों के? सिर मेरा फोड़्या उसने, माफी मैं मांगू उसका, के नाक मैं रगड़ूं? घणी तेज लुगाई है बे तू तो। लकीर तो थम खींचण जा रहे हो दोनों भाई। अरे थमनै न्यू शर्म आणी चाहिए, थारे तै बड्डा सै वो, अर थम दोनों जणे पहले में गए उसके। फिर क्या हो गया? लागी चोट मेरे है ना, और तन्नै है ना, उसतै जाके सुनानी चाहिए चार, फिर नहीं, मेरे सिर पै ही कूदेगी या। मैं कोनी सुनाऊं किसे तै, तेरे ऊपर मैं अपणा घर ना बिगाड़ूं। और जाणा है ना, तलाक देणा है तो 100 बार दे। वो करणिया जाण लाग रहा है, कदे प्लाट में जाऊं, देख के आऊं। माँ, अरे सुणै है के? माँ तो कोनी, माँ तो बाहर जा रही, के हो गया? रोटी घाल देंदी मेरी। हाँ, घाल दूंगी रोटी तो। फिर जाऊँ मैं भी काम पे। पर मन्नै थारे तै एक जरूरी बात करनी थी। बता, के जरूरी बात करनी है? वो तो थमनै बेरा ए है, के बात कर सकूँ हूँ। जो कितने दिन तक ये इस घर में लड़ाई झगड़े चल रहे हैं, ये अच्छा ना होता। अरे मैं के चाहूँ फिर लड़ाई झगड़े? अरे मेरे छोटे भाई हैं, और मैं क्या करूँ, थमने जो लेणा है ले लो, पर मेरा गुस्सा मत ठुआओ। उस दिन मैं तो बखत तो जाऊँ, नुकसान ना हूँ। थम भी तो बराबर हो। बाबू का भी धक्का लग गया उस दिन। अरे थम तो इस घर में बड्डे हो, तो थमने समझणा चाहिए, वो तो फिर भी थारे आगै बाळक ए हैं, छोटे हैं। तो भागवान बता तो दी, बड्डा हूँ, इब नाड़ तारेंगे के मेरी, ले लेंगे के मैं लेणा हूँ ने। हाँ, यही बात कहना चाहूँ मैं। तो बस तो मन्ने बेरा तेरा, और करवा देंगे नाम, बता दिए तू दादी ते, माँ तै बता दिए। दादी ते के बात बता दूँ, थम कर लियो बात। आज जिस दिन तै दादी नू बेरा लाग गया ना कि इस घर के बंटवारे होण लाग रहे, उस दिन तै बीमार पड़ी है, वा खाट में पड़ी है, नी अच्छी भली घूमण फिरण चली जाया करती। थम नू चाहो कि या लुगाई मर जावे। तो कदे बाबू ने जिक्रा कोन छेड़्या उसका प्लाट का, हैं? यो रविंद्र। तो कोई बात कोनी, उसके दिमाग में या बात चढ़ रही है कि मन्ने प्लाट नाम करवाणा, तो कोई बात कोनी, जिस चीज तै राड़ बुझे ना तो बुझा दो ना, फिर नाम करवा दो। रहणा तो इसे घर में है, नू तो दूसरे घर में चला जाएगा, रहणा का इसे घर में। कुलदीप मान जाएगा? मान जाएगा, मानण ना क्यों रहा, अगर थम मनाओगे तो। कोई से ना मानने, दोनों कट मरेंगे भाई। कोई बात कोनी, उनका दोनों का नाम करवा दो। मेरा नाम होना था, लड़े तो वही थे। थम तो बात ऊपर आने ना देते, लड़ाई देते तो थमने तो लड़ाई मिटवानी चाहिए थी, बल्कि थमने तो साथ और दिया उनका। अरे गाम देखण लाग रहा था उनने, के करूं मैं, और मेरे गुस्सा चढ़ गया। तो गाम या चीज भी तो देखण लाग रहा है ना, इस घर में इकलाफ क्यूकर है, तीनों भाई इकट्ठे क्यूकर रहण लाग रहे हैं, या आग लाग रही है, और थम या बात समझ ना रहे। तो ठीक सै भागवान, मान गया तेरी बात, मैं दादी तै कर लूंगा बात और करवा देंगे नाम, कौन सा करवाना है? रविंद्र का ही ना है। उससे ना ज्यादा लागे है। हाँ, तो उसके करवा देंगे नाम। राजी है बस तू? हाँ, मैं तो जमा राजी हूँ। हमने कोन्या चाहिए, ना जमीन चाहिए, ना यो घर चाहिए। इसमें घर में तो सुख शांति चाहिए है। या सुख शांति जब होगी, जब वो प्लाट उसका नाम हो जाएगा। मैं तेरे तै न्यू कहूँ, वो भीड़ का घर हो रहा है, चल बाहर रह लेंगे। मन्ने तो प्राइवेट नौकरी करनी है। कत्ती भी ना जाऊँ बाहर, दादी ने छोड़ के ना। दादी ने ले चल लांगे। नौकरी कर लो फिर बाहर। दादी जाती है कोन्या इस घर ने छोड़ के ना। क्यों पैच बांधण लाग रहे हो थम? जब हमने तीनों दोराणी जिठाणियां ने कोई ना दिक्कत है, ना माँ ने दिक्कत है, तो थमने क्या दिक्कत हो रही है? और एक बात और बता दूं, इस घर ने सारा ने दादी सांभ के राख रही है। माँ का तो हमने बेरा है कि या तो भोली भाली है, इसने क्यां चीज का ज्ञान कोना। और दादी इस घर में चली गई ना, तो इस घर का ऊँट मटीले है फिर। कोई संगवाणिया ना है, ना कोई समझाणिया इसमें। चल ठीक सै भागवान, मैं बाबू तै करके बात और उसके नाम करवा देंगे। कर लेगा वो, लिखड़ी कर लेगा। तू रोटी ला दिए मेरे, बाहर खड़ा वही बात आ जा, फिर बाहर खड़ा के गली में खाओगे रोटी, मुंह हाथ धो के भीतर बैठ। अरे वो सोमबीर आवे है, उसकी बाट देखूं, दोनों एक बाइक चले जावांगे। तो रोटी खा के जांदे होगे? रोटी लेके जाऊंगा। ए भगवान, इस आदमी की बात समझ में नहीं आ रही। स्याणी, किमे खाया के माँ ने? हाँ, दलिया खुआ के तो आई सूं। नाटे थी, धक्के तै खुआया सै। या कहाँ सोण लाग रही, इसने देख देख के बीमार होंदी जा रोज की रोज, बस दिन ब दिन तबीयत और घणी खराब होगी। देख ले माँ, सारे भजनां में, सत्संग में सारे जाया करदी। अरे रोला इसा होया है, माँ ने खाट बिठा दी। बाबू। हाँ भाई। हाँ। माफ कर दियो मन्ने। गुस्से गुस्से में थारे भी धक्का लग गया, मेरी माँ के भी धक्का लग गया। भाई धक्के तो के हो, जान तो मार दिया हमने। तो बस बाबू, गलती मान ली मन्ने। डट जाओ, इब नू कह्या करा है, गलती करण तै बड्डा जो अपणी गलती मान लिया ना, वो घणा बड्डा होया करा है, अर माफ करणिया उसतै भी बड्डा। अरे बाबू, मैं के इनके मार के राजी था, मेरे छोटे भाई हैं, जी तै प्यारे हैं, पर दोनों लड़े थे, मेरे गुस्सा उठ गया। तो बेटा गुस्सा उठ गया ना, तन्ने समझाणे थे, बड्डा है तू। तो बाबू तू बराबर लाग गया इनके। बाबू नू बता, एक दिन की बात हो, समझा दी, दो दिन की हो, ये तो रोज के नाम उड़े पट्टी खींचण लाग जा है। एक बात बता, तेरा गुस्सा उठ गया, अरे गुस्से गुस्से में कुण सा फिर तै जी पै लाग जांदा, तो मर जांदे ना, वो तो बिना भाई का तू। बाबू, मैं तो इसे करके हाथ जोड़ के नू कहूँ, देख, थारे धोरे माफी मांगू हूँ। और वे छोटे भाई हैं, बेशक बुरा मानी राखो, और मैं जाऊँ बाहर सोमबीर के लिए। बाहर जाओ सा? हाँ माँ, बाहर नौकरी करूंगा मैं। के बात बेटा? मैं जाऊंगा। और वो है ना प्लाट बाबू, मन्ने कोन चाहिए आगे, थम उसका नाम करवा दो। देख भाई, मन्ने तेरी माँ तै कह दी थी, मैं इस काम में राजी कोनी। हक होंगे तो तीन होंगे, नहीं एक भी कोनी होगा। तो बाबू, थारे दो हक करवाण में के जा है? अरे गांव में एक बात तक करने, गांव में नू कहेंगे लोग, जयप्रकाश तेरे तीन थे, और तन्ने ब्याह क्यों करया? के जवाब दूंगा भाई मैं? हाँ बेटा, सही कहण लग रहा तेरा बाबू। कोनी चाहिए, मैं कमा के ले लूंगा। कोई बात ना। किस तै दूं हूँ मैं, अपने छोटे भाई तै देण लाग रहा हूँ। कमाने फिर उनके के हाथ गोडे टूट रहे हैं, वे भी कमा के ले लेंगे। जो हिस्सा है बराबर का, वो तो बराबर का ही रहेगा। हाँ। और एक बात और बता दूं, तेरी दादी भी ना माने इस बात ने, बराबर हिस्सा होगा तो बराबर ही। थम कोई सा ही ना मानो, जब मन्ने हक देओगे ना थम, तो काश नुए रहोगी, और या काश मेरी दादी ने लेके जाएगी। अब मान लो, आज मान लो ना, फिर पाछा मानोगे, पछताओगे फिर। स्याणी, एक काम कर ले, वो माँ आला प्लाट सै ना, वो उन दोयां के नाम कर दे। और करण खातर किमे मैं करूँ हूँ कि माँ की बिलसण आवे है, और ले देंगे। कोई ना बाबू, मैं साल 6 महीने कमा आऊँ बाहर। बेटा, ले लेंगे प्लाट आप। कोई जरूरत ना सै, तन्ने बेरा है ना, तेरे नाने होर का भी ठाडा ब्योंत सै, किसी चीज की कमी ना है, प्लाट तो नू लिया जागा, मन्ने तो एक बार कहण की जरूरत सै। ना माँ, किसा का हाथ कोनी मांडा। और करण है, और अपने कमा के लेवांगे, तो दिक्कत ना मानने। और बराबर का प्लाट ले लेंगे आपां, दिक्कत वाली बात कोनी। बेटा। बाबू, राड़ बुझ जाएगी, मान ले मेरी बात। बात तो ठीक है तू, राड़ तै बाड़ अच्छी, चल मिट जा उड़े ही ठीक है। फिर बेटा, मेरा यो मन मानदा कोनी है कि मैं तेरा खा जाऊं। तो बाबू, के करोगे फिर? समस्या का कोई समाधान सै के, नू बता दो। समझावांगे रविंद्र ने। समझा कोनी वो, वो सिर पट्या पड़्या, वो बताओ थारली बोड़िया, और तो भी प्लाट प्लाट लाग रहा, हाय प्लाट, हाय प्लाट, हैं? कोई ना। ले भाई, के नाम तेरे चोट लाग रही है। समझ जाएगा, बस थोड़ा सा टाइम लगेगा। पर थम कोनी समझो। के समझां तो हम, किमे रासर की बात हो, सच्ची बात हो तो उसने मानां भी और समझां। जब हमने सेंध पैंध दिखण लाग रहा है तो हम क्यों मानां या बात? एक 300 गज का प्लाट सै माँ, और इसने अपने गाम में बेइज्जती करवा रखी है। थारी कोई सा ही नहीं मान रहा। भाई, बेइज्जती कोनी, यो प्लाट माँ लेके बैठेगा और दिखाऊंगा थमने। बस करो। दिखाओ के, मानते क्यां तै कोनी फिर, थम नाम करवा दो ना फिर। धीरे बोल लो, धीरे। या बात सै। पहले माँ की तबीयत खराब हो रही सै घणी। माँ देख, सुणन लग रही है, अरे सैमी। जाऊं सूं मैं। तू बात कर लीजिए। और मैं जाऊं सूं, ठीक सै के? ठीक। नौकरी को बात बन जाएगी। भाई, के बार करण कर ले आड़े, तू भूखा बैठा है के, नू बता। आ जाऊंगा मैं 2-4 महीने में, इतने बाड़ी बूड़ी अपनी हो जाए, पानी देने की होगी, मैं आ लूंगा। ठीक सै भाई, ना मान, चला जाए, और के करां? और उसतै वो बात कराइयो, मन्नै माल की कह दी थी, तो किल्ले की कदे वो न्यू सोचता भाई पास में हिस्सा पावांगे। ठीक सै। ले, मैं माँ का बेरा पड़ रहा, उनको देखी छोरा आवे कोनी। अरे भाई, ना चिंता करे यार, भाई तेरी पाई पाई चुकाऊंगा। नू कह दे, नू कह म्हारी जमीन बिकेगी इबे, अच्छे हिसाब कर देंगे। डट जाएगा एक बार भाई, मान लो हम सट्टे में रुपया हार गया तो ब्याज लगा लिए यार, तावले चाहिए हैं। यार कौन सा बैंक पाड़ के लियाऊं, न्यू बता दे ना। भाई, मानूं हूँ खेल्या मैं था, मेरे लालच था उसमें। भाई साहब, जी मन्नै बेशक मेरी दादी मारनी पड़ी हो मेरे प्लाट नाम करवाण खातर, तेरे रुपये तो दूध पीऊँ न्यू लगा ले। हाँ, हाँ, रे, आज कर दूंगा मैं तो काम। ठीक सै। मेरी बात सुन, क्यों किसे की गूखोरी करया करे? अगले ने सीधी कह दे ना, नू कह ब्याज रुपये लेगा, मोल लेगा हमने, क्यां खातर सुणे है? अरे तन्ने कोनी बेरा, दो नंबर के काम करूँ था मैं, उड़ै फंस रहा हूँ। हाँ, तो दो नंबर के करे, लीलावरी करण की किम्मे जरूरत कोनी। अगले ने साफ साफ सीधे शब्दां में कह दे, नू कह भाई हम तेरा हिसाब करांगे, पाई पाई चुकावांगे, नू कह ब्याज समेत रुपये ले लिए तेरे, अरे भाई, मोल लेने की जरूरत कोनी हमने। धमकी देवैं हैं, तेरे घर आवांगे, तेरा जुलूस काढांगे, तेरा सामान बाहर फेंकांगे। अच्छा, मुड़ के बैठे हैं, नू कह तीन चार कुंगर तो हैं, नू कह भाई भाई ना बणदी हो बेशक, नू कह थारे जोगे तो आधी रात नै आ जियो, खड़े तैयार पावांगे। 70 लोग हैं उस गेली, और सारे न्यू बॉडी बिल्डर्स हैं। अच्छा, वे 70 सैं तो म्हारा परिवार छोटा है के? अरे परिवार साथ कोनी दिया करे इन कामां में यार। जो देख, तू मन्नै साफ साफ बता दे, दादी ताईं मारण में जो प्लान घड़न लाग रहा हूँ, उसमें साथ देगा कोनी देगा? अच्छी बात करे, मेरा कर्जा कोनी हो रहा, मेरा भी तो जुए के रुपये मांगे हैं, वे मन्ने कोनी तारने। हाँ, तो बस फिर हाथ मिला और देख, घणा टाइम कोनी लगाण दे, वो भी दादी है ना, बीमार रहवै है, जिसका ऊपर तकिया तकिया रख देवांगे ना, और सांस घुट जावैगा, मर जावैगी। अपने आप घर आले न्यू सोच लेंगे, नहीं, बीमार चाल थी। अरे जद जीगी तो के जवाब देगी कि मेरे पोते मन्ने मारे थे? दादी सी है, सारा गाम में ढिंढोरा पीट देगी, उसने किसे माइक की जरूरत कोनी। दादा, ये रविंद्र का प्लान है, तू बस मेरा साथ दे दे, बाकी काम मेरा है। और जीव किस तरह जाएगा? जीव जमा गला घोट देवांगे उसका। आड़ै अपने न्यू सै कोनी, पोस्टमार्टम करावांगे भाई, फिंगरप्रिंट लेवांगे घेटी पे किसके मेरी बात सुन, नू तो बेरा कोनी मरेगी कोनी, दादी का के तो खाणा खूणा में जहर मिला दे, अर ना गर्मी में वो कह दिए नू ग्लूकोज सै दादी पी जा, पी जा, जहर मिला के दे देंगे। हाँ, वो झाग आवेंगे ना 2 किलो, उस तै अपना बेरा पाट जाएगा, फिर किते डॉक्टर डूक्टर के भी ले जावांगे और वो अपने आप बता देगा, इसे जहर दिया गया है। अरे तो कह देंगे मूसां आली खा गई होगी, किते धरी होगी स्लेब सालेब पे। खाट पर उठ के चालण की हिम्मत कोनी उसकी, बस स्लेब तै ऊपर चढ़ जावेगी यार। किसी बावली बात करे है तू, जो मैं कहूँ उस ढाल तू कर ले यार। ठीक सै। एक्स्ट्रा दिमाग ना लगा कर, तू छोटा है, तेरा दिमाग छोटा है, मैं बड़ा हूँ, मेरा दिमाग बड़ा है। ठीक सै, तेरा दिमाग चल रहा है तो तू जुकर करे है ना, उस तरह कर, मैं तो तेरे गेल सूं। ठीक सै, राजी? बस तो फिर। अर बालकां की जरूरत है, बालक बुलाऊं इब 1 मिनट में। हैं, दादी खातर बालक बुलावेगा, 3 किलो बोझ सारा उसमें। ठीक सै, दाग देण जावांगे जिब तो दिखेगा भाईचारा। और उस टाइम तो आंसू सूं बहा देवांगे यार, फंड कर देवांगे। 1 घंटे खातर रोणा है, उन्हें फूकी नहीं आवा इतने। अच्छा, चल, मेरे ख्याल तै घरां कोई कोनी, इब्बे काम करते हैं, आजा। चल। चल। चाला पाड़ दिया इनने। अरे सुणै के? कित गई रे? हाँ, क्यों गया? वो बुआ ने बुला तावली। सुनीता, निशा, पूजा। हाँ बाबू, क्या हो गया? वो कुलदीप और रविंद्र। क्या हो गया उनका? ठीक ठाक तो ना बाबू? है, इब तो फिर दोबारा रोला तो ना माच गया। ये उनका किम्मे कोनी हो, वो थारी दादी ने मारने की प्लान बना रहे हैं। हैं? हाँ। दादी ने मारण का प्लान है? पागल हो गए के वे? बस सुन, क्या है बे? तुम गलत सुन लिया होगा, इतना बड़ा कदम थोड़ी उठा सकते हैं। बाबू, मानू हूँ मैं बालक बुद्धि है, अक वो धन दौलत के चक्कर में पड़ रही है, पर इतना ना गिरे वे, अक अपने घर के इंसान ने मार देंगे। सुनीता, मेरी माँ जीवै है, मैं उसी कसम खाऊं हूँ, वो प्लान बना रहे हैं। ए मेरे राम, ये इनका नीचे गिर जाएंगे के? और क्या भूत सवार हो रहा माँ? और बेटी वो नू और कहें, आज रात ने करांगे वो काम। आज रात में? हाँ। बाबू, देख, मैं और कुछ नहीं कहना चाहती। तम दोनों भी और दादी भी मेरे गैल चलो। थारे बेटे का फोन आया है, गुड़गांव में, नू कह था उड़ै रहवांगे। या जमीन जायदाद अड़ै रह जावेगी। स्याणे। वो कहा करे, वो आदमियां का टोटा नहीं होना चाहिए, धरती तो अड़ै रह जाएगी। क्यों हाथ जोड़न लाग रहे हो तम? मैं नू जोड़ू, मन्नै मेरी माँ ते प्यारा किम्मे कोनी। तो बाबू मैं कहण लाग रही, जब हमने कोनी रहना, वो रह लेंगे अड़ै, उनने चाहिए ना जमीन है, तो वो रख लेंगे, हमने कोनी जरूरत। तो बेबे, हम भी चालांगे, हम के करांगे अड़ै? हम ना रे माँ। माणसां की चाह ना है, नू कोनी अक धरती अर की इसकी रुपये की धन दौलत की हमने जरूरत कोनी। चाहिए रुपया अर बे अपनी छाती पर ले जाएंगे बाबू। दादी, दादी। ये माँ ना बतावे, टेंशन हो जाएगी, बीमार हो जाएगी। क्यों बाबू, बतानी चाहिए ना बात। उस तै क्यूँ छिपाण लाग रहे हो? उसने भी तो बेरा लागणा चाहिए ना, अक उसके पोते किसे क हैं। माँ। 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 आजा। के क्यूकर कट्ठे हो रहे सो, के बात? दादी। सारे ठीक ठाक तो सो ना? हाँ, सब कुछ ठीक ठाक है। सारे ठीक हैं, बस हम तो न्यू प्लान बना रहे थे, वो जेठ जी गुड़गांव जा रहे हैं ना। बेबे, बातां मत घुमाओ, जो भी बात है ना साफ साफ दादी ने बता दे। दादी, तन्ने आड़ै खतरा है, अर मैं न्यू कहूँ थम थारे पोते धोरै चालो। मन्ने के खतरा हो? क्योंकि रविंद्र, इतना बड़ा परिवार है यार। रविंद्र और कुलदीप हमने मारना चाहवे हैं। अरे, इस प्लाट के चक्कर में। बोल ना। सारे इकट्ठे हो रहे हो? देखिए आगे, देखिए आगे। बेटा, जै थारी या इच्छा सै, तो दे दे मेरी घेटी में गूंठा। क्यों? मर जांगी मैं। क्यों मारे? क्या खतरा दादी? म्हारी जिंदगी पे तेरे लगाओ भगवान है। झूठ क्यों बोलने लग रहे हो? सारी सच्चाई सामी आ रही है थारी। बोले ना, बोले ना, बोले ना। हैं? पप्पू, क्या हो गया? मैं थारी सारी बात सुनाया ऊपर। बाबू, मैं कोनी इससे। के चाहो तमे? एक जमीन के टुकड़ा, एक जमीन के टुकड़ा खातर तम इतने गिर जाओगे? अरे इसकी तो उम्र न्यू ए आ रही है, थमने तो सेवा पाणी करनी चाहिए और थम इसने मारना चाहो, वो भी प्लाट के चक्कर में। सारी जमीन दादी के नाम थी, हम खराब तो थारे नाम करवा लो इबे, सर पै धर के नाच लियो, दादी आड़ै कोना रहवै, अर ना हम रहवां इस घर में। हाँ, मेरा दे दो तू भाई। कित जाओगे? कित्ते जावां चाहे हम? मैं अपनी बता दूं, मन्ने तो तलाक साइन कर दिया है और कागज तन्ने मिल जाएंगे। तन्ने है जमीन प्यारी, और उस दिन कहवे था ना, अक के नाम है तेरे, अक के नाम है जमीन खातर तो मैं तन्ने भी छोड़ दूं, तो छोड़ दी। और मेरे तै नहीं हुए, उम्मीद मत ना रखिए। के बोलण लाग, घर उजड़ जाएगा अपना बसता हुआ। तू उजाड़न लाग रहा, मैं थोड़ी ना उजाड़ूं। एक मिनट, मेरी किमे गलती कोनी थी, देखो, रविंद्र ने बेटा, बस ही मेरे मरण तै थारा सब किमे ठीक हो सै ना। कोई बात कोनी, मन्ने किमे ल्याके दे दे, मम्मा। क्या मतलब दादी? ना, माँ। दादी, तेरे मरने से क्या हो जाएगा? तो सारी सच्चाई बता दे। हाँ, मैं अमीर बनने के चक्कर में सट्टा लगा गया था और वो घणे पे सिर हो गया मेरा और यो भी जुआ खेल गया था। इसकी रीस में मन्ने कर दिया था यो ये काम। माँ, मैं अपने हाथां तै अपने सुहाग ने उजाड़ूं ना, बस इसने ना, इस आदमी ने मेरी जिंदगी नरक बना के धर दी। और सट्टा खेलेगा कहीं तू, और सट्टे में तो हम ना हार जा। तो क्या करता स्याणी, मेरे सपने बड़े हैं। तो सपने बड़े तो उल्टे काम करे। कौन से सपने बड़े हो गए तेरे? इसे कौन से सपने बड़े हो गए? तन्ने आदमी कोनी दिखते, तन्ने अपना घर परिवार कोनी दिखता। हे भगवान, मेरा कितना हंसता खेलता परिवार था। हमने बेचे सारे ने, अब फिर लगा दे सट्टा। सुनीता, बेटा, मिल ले ताला आड़े तै। चलो बाबू। बाबू, किसे को ना, म्हारी गलती है। तम ना सुधरो। हमने प्लान बना था, जिते मान गया, लेकिन इब कोई मन्ने परिवार चाहिए है। बस। पर ना रे। बाबू, कितने आजा माँ। जाना? बाबू, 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 मैं छोड़ दे। बाबू। चल माँ। थोड़ी मेरी इज्जत थी, एक बारी ना बिस्ता चक्कर कटवा दिया सारा कुणबा करता है। तेरी मारी होया ये सारा काम। सही कहे भाई, मेरे कारण आज पूरा परिवार बिखर गया है। माँ छोड़ के चल गई, बाबू छोड़ के चल गया, बड़ला भाई घर तै लिकड़ गया मेरे कारण। अर भाभी, बहुड़िया और तो और मेरा जीवन साथी भी। ये जो नशे पते हो हैं, जुआ, सट्टा, भाई, सारे घर बर्बाद होने हैं इसके कारण तै। देखो, जिस ढाल मन्ने अपना परिवार खोया है, इन लोगों का विश्वास खोया है, मेरे बालकां आली थी, वा भी छोड़ के चल गई, तो भाई इन्ने गलत ना करया, इसका जिम्मेवार मैं खुद सूं। जिन राह पर चाल्या ना, उनका यो अंजाम होना है। भाई, तम भी जो वीडियो देखण ला रहे हैं ना, इन सब तै दूर हो जाओ, सब किमे छोड़ दो आप जितने भी हैं, इससे में सबकी भलाई है। नहीं तो भाई, मेरी ढाल तम भी परिवार खो दोगे। यो तो हमने एक नाटक करा था, चलो बाबू बावड़ के उल्टा आ गया, लेकिन किसी के लिए रियल में बन गई ना भाई, ये रिश्ते बावड़ के नहीं होंगे। माणस तै बड्डा कोई धन नहीं होंदा है, सब किमे पीसा नहीं होंदा भाई, सच्चाई है बात। और भाई, शॉर्टकट मत अपनाओ, मेहनत करो, जिब अमीर बनोगे। अगर तम ईमानदारी तै 100 रुपये भी घरां लियाओगे ना, वो फड़ापेंगे, और बेईमानी तै करोड़ लियाओगे ना भाई, सेधेंगे, क्योंकि सही कहा करें, हराम का सेध्या करे। अरे भाई, या तो आपने एक वीडियो दिखाई है, बाकी आज हर घर में या कहानी हो रही है, ना करियो। बाकी वीडियो किसी की लगी, बताइयो हमने। अरे भाई, कुछ ये बताने लग रहे हैं। भाई, यो किरदार है ना, सिर्फ वीडियो में शिक्षा देने खातर दिया गया है। किस कलाकार ने केड़ा के कमी समी रही है, बता दियो कमेंट करके, ताकि वो अपनी गलती सुधार सके। भाई, रूखा सूखा खा लो और नशा तै दूर रहो और सुख शांति तै बढ़िया सा घर बसा लो। भाई, सब तै बड़ी चीज परिवार होया करे। बताइयो जी, नहीं। जय हरियाणा, तो जब समझ में आई है, जब इसका घर उजड़ लिया, ठीक है, तो भाई, हमारी इतनी विनती थी, वीडियो तो हमने देख ली, जय हरियाणा, जय हरियाणा। जय श्री श्याम।